एक जानी के हम जानी जहाँ शब्द हो गए जानी से कि अब सब शुरू हो गए। एक जानी के पति देव बाहर जाए के तैयारी कैले बड़न हाथ धो के कह तरीके राजा जी आज के गइल गइल गौरइबो करब तो कहिया आई। हमरा भैया की ओर से आशीर्वाद हमेशा मिलल बाजू मिलल कहतरी कोना सुहागिन के साथ ना हो हाये हो कोना मेहरारू के मन ना हो आ कोना औरत के इच्छा ना हो कि पति हमार 2 रुपया कमहिते बाकी हजारा में आँखी के सोझा रहे कितना अरे नैना भइली जला देह सुख सुखा हर भई अबलोर पूरा गिरला से कि देह सुख सुखा हर भइली काजरा भइल बा चिप चिपा होए बोलो और कहतरी प्योर भोजपुरी भाषा में कि चीनी के चोभरल चाही तो पियाला पर खट्टा हर लागे चीनी के चोभरल चाही तब पियाला पर खट्टा हर लागे खाए के न करता हिबा होए बोला कबहू मरद बाहर नहीं खनावत आ बाहर से घरे नहीं खनावत तो अंत में भारती को हतरी जगनारायण भैया की ओर से पुरस्कार मिला। भारती को हतरी कि होई गौआ नगरिया के अरे लोगवाई सलाह देता ये गौआ कि गौआ नगरिया के देखो भोजपुरी को इसे कहा अरे लोगवाई अरे सलाह देता गोलू रजवे हेने आवा लगे कि गौआ नगरिया के
जनो तरुकाल लोग कहता हे गोलू रजवे से पालना बिया होए बोलो प्योर विदेशिया के धुन हो बड़े भैया के हमरा पुरस्कार मिलल बाकी लय उहे लागल कम से कम 1949 ईस्वी होला 1949 ईस्वी होला कौन लय कि बड़ी महंगी अरे पड़ेगी जुदाई किसी से कोई अरे प्यार ना करे उहे मेहरारू भोजपुरी भाषा में कहतरी अगर उरा सब सुनले हो कब तनी हाला करो तो सैया जाड़ा में अरे सरकार तनी लोकलो कलाकार के भाव दिहल जाला भाई जान के और दुआरी में हमरा तना प्यार पहले भी मिलल हम लोकले बन के रहना चाहिए हमरा सब पद के जरूरत नहीं थी गाना गाइब लो ओकर बाद राकेश मिश्र के आ कल्लू जी के ओने बैठ के हम सुन सकत नहीं हमरे में क्षमता बा जे हमरा के कुछ करने जाने के भाई हम बैठ जाए